हाँ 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 मेहमान जी, कहाँ लाज बनी लोरी? अच्छा, पहुंचा ला बानी जहाँ? ठीक बा ठीक बा। घर दुआर बहुत बढ़िया बा, लड़का बढ़िया बा, सामाजिक आदमी बा लोग, तहरा कोनो प्रकार के दिक्कत नहीं थे। ये घर हो। प्रणाम प्रणाम हाँ प्रणाम। बैठे के बैठी। आई आई आई, बैठी इन तिरंगा लोग इनके आवे में कोनो दिक्कत मने नानू भइलो? कोनो दिक्कत ना भइल। अच्छा, पानी है जा रास्ता में पहले बारिश भेटा गई। अरे तो मान लो मालिक के कृपा बात है के रोक सकेला और ही परेशानी कोनो दिक्कत ना है, कोनो दिक्कत नहीं थे, एकदम आराम से नहीं है जा। ये कहीं की छाता उता ले ले रही है जा, कोनो प्रकार के दिक्कत ना भइल है। ठीक है। ए बाबू बेकार, हाँ अरे नाश्ता पानी भेजाओ। भेजाओ तनी। हाँ नहीं थे, हमने के आयल बनी जा, हम के परंपरा है। आई वो पुरनका में क्या होंगे, बेटिया जी बने तो पुरनका में क्या होंगे, तो वो कहत है कि हमने के पहले लड़का देख ले जा, ओकरा बाद से पानी हम पिए ले, नाश्ता उस्ता कर ले। समझा दनी, हम समझ गए नहीं, लेकिन हमार नियम ये है कि अगर केहू दुआरे पे आ गई हमारा मेहमान तो ओकरा के पहले सबसे पानी पियाल फर्ज है। नहीं राहुल फर्ज ठीक बा, लेकिन बेटिया जे बा ओकर नियम बा कि हम कहीं जाए कहीं जानी पहले लड़का देख ली ने, ओकरा बाद से नाश्ता पानी मिला। रउआ लड़का के बुलाई, देख लेता है, ओकरा बाद से ना नाश्ता पानी कराओ। तू ए बेकार, हाँ तो बा आवो मेहमान सब आइल बनी जा, आवा है ना कहो दुआरा। अरे ही जा आवा ही जा, तो बड़ा यार का प्रणाम पाती करो। केकरा के प्रणाम करी। बहुत होशियार लड़का हो। हाँ, बिना हमरा से पूछले एगो काम करेला नहीं, कहीं जाई तो हमरा से पूछी नहीं बा, मान लीजिए संस्कारी लड़का बाटे तो बढ़िया बा, वे पूछले रउआ से कोनो काम नहीं करे तो बढ़िया ना बा। ठीक है, के संस्कारी कहल जाला। यहाँ सबके प्रणाम पाती करो। ठीक बा बता। अब रुक जाए। प्रणाम जी। और के इहो सबके करो, इहो के सबके। लड़का बड़ा अच्छा रिया आवेगा। प्रणाम। खुश रहो बाबू, खुश रहो। अरे सबके प्रणाम पाती कईल कोनो जरूरी बात नहीं। ठीक बा ठीक बा। बाबू के कर बा, देखी मीठा अनहरो मीठ लगला, जौन पूछे के बा पूछ ली। बाबू तार ममहर कहाँ हो? उजा उज्जा। हाँ माने जहाँ इनका मम्मा रहता है ना बताइए। तो ठीक बा, मतलब कि अंग्रेजी भाषा में कुछ बोल जौरी कुछ पूछे के बा, जौन पूछे के बा तब पूछ ली। वहाँ का पूछे, वहाँ के बेटियां हैं, पूछ ले। अरे का वहाँ के पूछे, रउआ अगुआ बनी, रउआ जौन पूछे के बा तो पूछी। हाँ, कहे का मतलब है वहाँ का पुरनका में कहीं साहब सोरे आना जानता है, जौन पूछे के बा पूछ ली। तो बाबू कितना के 3 गिलास। 3 गिलास, ये तो बहुत अच्छा। बाबू तू तो बहुत बढ़िया पढ़ले हो। इतना पढ़े लिखे वाला लड़का कहीं मैंने खोजला पर हुआ ना बेटा। सुनने सुनी, ये जौन तीसरा में जाले नू तो 1 गिलास, ये 4 क्लास में जाले तो 1 गिलास कहले, मतलब कि बड़ा ले पढ़ले बा। हाँ हाँ बड़ा हवाले पढ़ले। बहुत बढ़िया रहुआ पढ़ाई करोगे बनी बाबू के, हम के खुश बनी जा। गौरी कोनो कार बागी भेज दिया सब उनका सब पूछा अच्छा के जौन भी पूछे के बाद बाबू के अब भेजा दे। जा घर में। हाँ जा। अब रउआ समझ में का लेवे देवे के बाद केंगा से करब धरब लोनी, आपस में फरियाली लोनी, का लेन देन करे के बाद। हमारा 1 रुपया दहेज से मतलब नहीं के, हमनी के दहेज के लालच ना करे नहीं जा। का रउआ ले बाबू के मिठाई खाए खातिर 2 लाख रुपया दे दे। रउआ जौन भी मांगो दिया दे। बाबू के आवे जाए खतरा दिक्कत होई, एगो अपाची गाड़ी का सवा के दे दे।
यहाँ के जो मंगनी है तो सब्जी आई बहुत यहाँ के सोझी आदमी बनी रउआ तेरे सोझिया इहो के बनी ठीक बाटे जौन रउआ मंगनी रहू गाड़ी दिया आई दुआरे तो बारात जाई तो जनी सवरिया में आधा पैसा दिवा दे। कोनो प्रकार के दिक्कत ना होई रउआ बोर बारात लेके आए बढ़िया तरह से रहू स्वागत। हमारा घरे जो ही ते आवेला तो हम खुशू के मीट खियावेनी। हाँ मुर्गा मछली ना इहो समझ ले हम 1 रुपया दहेज नहीं की लेता हमारा बारात में कुछ कमी ना होके चाहिए। हाँ का करे रउआ खतरा कह दे तनी खुशी के मीट बनवा दे आदमी के खाए के कमी ना होके चाहिए। रउआ खैला पियला में बहुत शौकीन आदमी है राहुल सब समाज बाटे रउआ बारात लेके आए खुशी के मीट खियावे पंडित जी के बोलवाई भी लगल पत्रिका बन। हाँ गोल तरी पंडित जी कहाँ ले आई नी आ गई नी। अच्छा ठीक है जल्दी जल्दी आई यहाँ सब लोग दोहा तो रुए के हाँ आई। आ गई नी महाराज लोग के इंतजार हो बैठी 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 दिन बार संद देखी सब चीज ले ले बनी नू फाइनल बा। हाँ तो दिन बार देख के संद उतारी तारीख को 42। अच्छा हाँ भादो का महीना बा। हाँ आठवार का बारात जाई। हाँ रात भर लगन बानू। हाँ रात भर बा। हाँ ठीक बा अक्टूबर के 4 घर बिताई बा। ठीक बा ठीक भरपूर लोगन हो गए पूरा बा चला पूरा बा ठीक बा चला हाथी लगा के लेटाई। अच्छा ठीक बा हम जब से अपन हम दूसरा तरफ जाएगा बा। हेदे आ गए। हाँ तो के समझी हो। अरे हम सब नहीं बानी यहाँ के समझी बा। ठीक बा लिया जाओ अब भी आ जा। हाँ हाँ देख के गले मिल ली लोनी का कहता काली आई दी आई बानी कोनो दिक्कत उक्कत बका बता दे लोग देखें यहाँ कहता नहीं बेटी हाँ अच्छा 100 बात वहाँ के कहने हमरा मंजूर बाटे हाँ लेकिन एगो बात हमार वहाँ के माने के कही तो हम वहाँ के आगे पड़ोसी हम मैं महाराज इतना बात में वहाँ के मान गई नी तो एगो बात में क्या रखल बा एगो बात हम तैयार बनी माने। अरे भाई कह दनी तो हम माने जौन कहे वहाँ के एगो बात हम माने तैयार। हम तो ऐसा ही जानते कि बहुत बढ़िया आदमी रहोगा का कहल चाहता नहीं बताई हमारा लगे कुछ हो नहीं थे जौन की कुछ भी रहुआ मंगनी हम सकार लगे लेकिन हमारा समर्थन नहीं थे डाला के कुछ ना दी है ना ना दी है हमारा लड़का की शादी ना हुई उठो उठो इसे लिखला शादी ना हुई उठो हटा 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 जल्दी है ना बैठो हमारा लड़का की शादी नहीं था निकला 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 हमारा लड़का की शादी ना हुई निकला उठो समझ खाई रहूगा यहाँ के गर्मी शांत हो जाता बेटा बोला तो बेटा बोली का कहता बड़ा बुझात नहीं थे बोली एगो गरीब के लड़की के शादी ना हुई बोल का है ना हम ना करते ना हुई अरे बाप रे लूट गई हो दादा